अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया ग़ज़ाल आबरू। सभ खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। इमरान खान लॉन्ग मार्च के रोकण ते हुकूमत खिलाफ़ सुप्रीम कोर्ट वञण जो ऐलान करे छॾियो। नेब इलेक्शन तरमीमी बिलनि खे बि अदालत में चैलेंज कयो वेंदो। संदसि चवणु आहे त आला अदलिया जे हुक्म बावजूदि हुकूमत लॉन्ग मार्च खे रोकियो। कारकुननि मथां तशद्दुद ते IG इस्लामाबाद, CCPO ऐं DIG ख़िलाफ़ FIRs दाख़िल कराईंदासीं। तशद्दुद कंदड़ पुलिस वारनि जूं तस्वीरूं ऐं वीडियो सोशल मीडिया ते अपलोड कंदासीं त जीअं अवाम खे ख़बर पवे। पंहिंजी जान कुर्बान करे छॾींदुसि पर इम्पोर्टेड हुकूमत खे कॾहिं बि क़बूल न कंदुसि। हाणे हू पूरी तयारी सां ईंदो। 6 ॾींहंनि खां पोइ ऐलान कयो वेंदो त मार्च इस्लामाबाद लाइ कॾहिं रवानो थींदो। हुकूमत चूंडुनि जी तारीख़ जो ऐलान करे हू ॻाल्हियुनि लाइ तयारु आहे। मुल्क बचाइण जो ठीको सिर्फ़ु असां नाहे खयो, इदारनि जी ज़िम्मेवारी आहे मुल्क बचाइणु। ईंदड़ आम चूंडूं अगस्त 2023 में थींदियूं। वफ़ाक़ी हुकूमत जो इमरान खान खे जवाब। इतलात वारे वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब जो चवणु आहे त PTI चेयरमैन सां हाणे ॻाल्हियूं न थींदियूं। इमरान खान हाणे चूंडुनि जो इंतज़ारु करे ऐं वधीक ॾफेड़ पैदा न करे। तव्हांजी धमकी में न ईंदासीं, चूंडूं वक़्त ते ई थींदियूं। तव्हां पुलिस एहलकारनि जा मथा फाड़ण जी तयारी कई हुई। तव्हां D चौक ते टायर साड़िया, मेट्रो स्टेशन खे बाहि ॾेई साड़े छॾियो। सुप्रीम कोर्ट में जजिस जी मुक़ररी जे मामले ते जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा चीफ जस्टिस खे ख़त लिखी छॾियो। ख़त में जस्टिस काज़ी फ़ाइज़ जो चवणु आहे त पाकिस्तान बार ऐं सुप्रीम कोर्ट बार समेत जुडिशल कमीशन जे मेंबरनि केतिराई भेरा रूल्स में तरमीम जो मुतालबो कयो। जजिस जी मुक़ररी में सीनियरिटी, मेरिट ऐं क़ाबिलियत खे ॾिठो वेंदो आहे, पर सुप्रीम कोर्ट में सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस ऐं ॿियनि सीनियर जजिस जी जॻह ते जूनियर जजिस खे मुक़ररु कयो वियो। अॻूणे चीफ जस्टिस साकिब निसार इहो चई जूनियर जज मुक़ररु कया त सीनियर जजिस पाण नथा अचणु चाहिनि, पर सीनियर जजिस साकिब निसार जी ॻाल्हियुनि जी तरदीद कई। सीनियर जजिस जे पाण न अचण जी ॻाल्हि करे साकिब निसार मकारी कई। अॻूणे चीफ जस्टिस गुलज़ार अहमद बि सीनियर जजिस खे नज़रअंदाज़ कयो। जुडिशल कमीशन रूल्स में तरमीम लाइ क़ाइमु कमेटी जे अॼु ताईं का राय न आई आहे। जुडिशल कमीशन जो इजलास इन खे इमरान हुजणु घुरिजे। ऐं 40,000 खां घटि पघार खणंदड़नि खे वज़ीफ़ो ॾिनो वेंदो। 2,000 रुपयनि जो वज़ीफ़ो ईंदड़ महीने जून में मिली वेंदो। घर जी सरबराह औरत 786 ते पंहिंजी सुञाणप कार्ड जो नंबर उमाणे हिन स्कीम ज़रिए 8 करोड़ 40 लख माण्हुनि खे वज़ीफ़ो ॾिनो वेंदो। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर मिफ्ता इस्माइल जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि चवणु आहे त 26 मई ते पेट्रोल जा अघ वधाया आहिनि। मुनासिब न आहे त 1 जून ते वरी क़ीमतूं वधाइजनि। बिजली जे अघनि में वाध बाबति अञा ताईं का बि समरी नाहे आई। IMF सां निजकारी बाबति के बि ॻाल्हियूं न थियूं आहिनि। IMF सां स्टाफ लेवल जो मुआहिदो जून ताईं थी वेंदो। मुआहिदे खां पोइ पैसा मिली वेंदा। IMF खे $5 अरब जो चयो आहे। उमेद आहे $4 अरब थी वेंदा। हिन ई माली साल में $1 बिलियन खां वधीक डॉलर्स आलमी बैंक खां मिली वेंदा। एशियाई तरक़ियाती बैंक खां बि पैसा मिली वेंदा। तेल जा अघ ख़ुशीअ सां न वधाया आहिनि। आलमी मंडी में क़ीमतूं वधियूं हुयूं। हिन हफ़्ते चीन मां माली पैकेज जी सुठी ख़बर मिलंदी।